एशियानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुंदांखासिन खेला दुरान्ड कापआ दिनैनिफ्राय जागायबाय। नंगौ, क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 133 दुरान्ड कापआ दिनैनिफ्राय थामहिनबा 30 जुलाइनिफ्राय जागायबाय। आरो बे 133 दुरान्ड कापआ दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 21 आगस्तसिम जागोन। थामहिनबा 21 आगस्टआव 133 दुरान्ड कापनि जोबथा जोलुर बादायनाया जागोन। 133 दुरान्ड काप जागायनायाव चीफ गेस्ट हिसाबै मणिपुरनि स्पर्ट्स मिनिस्टार आरो स्पेशल गेस्ट हिसाबै भुटाननि फर्मार प्राइम मिनिस्टार बिथांमोना बाहागो लाफैयो। आरो दिनैनि बे 133 दुरान्ड काप गेलेनायनि सिगां बर' हारिनि समायना मोसानाय दिन्थिफुङो आरो सैमानि सोमोनांथाव रोंगौथि इन्डियान आर्मिनि दिन्थिफुंनाय लोगोसे गोबां बायदि समायना रमायना नुथायफोर दिन्थिफुङो। इन्डियान आर्मिनि दिन्थिफुंनाय लोगोसे गोबां बायदि समायना रमायना नुथायफोर दिन्थिफुङो। दिनैनि बे 133 दुरान्ड काप जोलुर बादायलायनाया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव जानानै थाङो आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ बड'लेण्ड एफसिखौ 2 गल सोनानै देरहासार जानो हायो। आरो बे दुरान्ड काप जोलुर बादायलायनायाव नायगिरि महरै गासै सा 12,200 सुबुंफोरा नुजाथिफैनानै गाव गावनि मोजां मोननाय टीमखौ थुलुंगा होफैयो। আজি আমাৰ কোকৰাঝাৰ ইভেণ্টত 133 দুৰান্ড কাপ ইভেণ্ট ইনগ্ৰেশ্যন হৈছিলে আৰু আজিৰ আমাৰ চিফ গেষ্ট হিচাপে আমি মণিপুৰৰ স্পৰ্টছ মিনিষ্টাৰক ৰাখিছিলোঁ আৰু স্পেচিয়েল গেষ্ট হিচাপে আমাৰ ভূটানৰ ফাৰ্মাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ আহিছে আৰু আমাৰ বড়োলেণ্ডৰ চিফ এক্সিকিউটিভ মেম্বাৰ প্ৰমোদ ডাঙৰীয়া এইখিনি আছিলে। আৰু ইনগ্ৰেল যিটো গেম ইয়াত বড়োলেণ্ড এফচি আৰু নৰ্থ ইষ্ট ইউনাইটেড এফচিয়ে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছিলে। 12,000তকৈ অধিক ইয়াত দৰ্শকে উপস্থিত হৈছিলে। ইয়াত বিভিন্ন কালচাৰেল প্ৰগ্ৰাম আৰু আমাৰ আৰ্মিৰ হেলিকপ্টাৰকে আদি কৰি বিভিন্ন তেখেতসকলৰ প্ৰদৰ্শনী ইয়াত কৰা হৈছিলে। আমাৰ বড়োৰ বাৰ্ডে চিকলা, আমাৰ ডিমাচাসকলৰ ডিমাচা ডেন্স আৰু বিহু ডেন্স এইখিনি আমি প্ৰদৰ্শন কৰিছিলোঁ। কিমান গ'ল হ'ল আজিৰ যিটো খেল? নৰ্থ ইষ্ট ইউনাইটেড এফচিয়ে 2 গ'ল আৰু বড়োলেণ্ড এফচি 0, অৰ্থাৎ 2-0 গ'লত আজিৰ খেল সমাপ্ত হ'ল। অৰ্থাৎ নৰ্থ ইষ্ট ইউনাইটেড এফচিয়ে 2 গ'লত জিকিছে। নেক্সট গেম আমাৰ অহা 3 তাৰিখত আছে। 3 তাৰিখত যিটো ইভেণ্ট আছে এনেকুৱা আমাৰ 3 তাৰিখ, 6 তাৰিখ, 8 তাৰিখ, 12 তাৰিখ আৰু 21 তাৰিখত আমাৰ ইয়াত কোৱাৰ্টাৰ ফাইনেল এখন খেল হ'ব। তেওঁ আহিব, তেওঁ কথা দিয়া হৈছে বা তেওঁ কৈছে, কাৰণ নৰ্থ ইষ্ট ইউনাইটেড এফচিৰ তেখেতে স্বত্বাধিকাৰী বা অনাৰ, গতিকে তেওঁ আহিব। মষ্ট পজিবিলিটি আছে 21 তাৰিখত, কিন্তু সঠিকভাৱে ক'ব পৰা নাই। তেওঁ কোৱাৰ্টাৰ ফাইনেলটো আশা কৰি আছে, গতিকে 21 তাৰিখটোত কোৱাৰ্টাৰ ফাইনেল যিহেতু হ'ব আৰু তেওঁৰ টিমটো কোৱাৰ্টাৰ ফাইনেল যোৱাৰ সম্ভাৱনাটো বেছি আছে বুলি তেওঁ আশা কৰিছে, গতিকে তেওঁ আহিব। আমাৰ আলহী মিজোৰামৰ স্পৰ্টছ মিনিষ্টাৰ হয় যদিও তেখেতে অল ইণ্ডিয়া ফুটবল ফেডাৰেশ্যনৰ টুৰ্ণামেণ্ট কমিটিৰ চেয়াৰমেন আছিলে, সেইটো কাৰণে তেখেতক আমি মাতিছোঁ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।